नाल मिलदा, संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, करी लै कोई भाल, करी लै कोई भाल। संतां दा बड़े भाग नाल मिलदा, करी लै कोई कर्मां भाल, करी लै कोई कर्मां भाल। संतां दे संग विच मौज बहारां, संतां दे संग विच मौज बहारां, लुटदे न कोई कर्मां भाल। गुरु ते शरणागत गुरु ते, गुरु ते शरणागत गुरु ते। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। नूरानी सूरत रब दी मूरत, सूरत रब दी मूरत। नूरानी सूरत रब दी मूरत, नूरानी सूरत रब दी मूरत। रब दा ऐ स्वरूप, मैनूं वेख लैण दे। रब दा ऐ स्वरूप, मैनूं वेख लैण दे। मैनूं वेख लैण दे, मत्था ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਰੱਬ ਮੇਰਾ ਸਤਿਗੁਰ ਬਣ ਕੇ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਬੂਟੇ ਬੂਟੇ ਪਾਣੀ ਲਾਂਦੇ, ਸੁੱਕੇ ਬੂਟੇ ਹਰੇ ਬਣਾਂਦੇ। ਬੂਟੇ ਹਰੇ ਬਣਾਂਦੇ। ਬੂਟੇ ਬੂਟੇ ਪਾਣੀ ਲਾਂਦੇ, ਬੂਟੇ ਪਾਣੀ ਲਾਂਦੇ। ਸੁੱਕੇ ਬੂਟੇ ਹਰੇ ਬਣਾਂਦੇ। ਸੁੱਕੇ ਬੂਟੇ ਹਰੇ ਬਣਾਂਦੇ। ਮਾਲੀ ਬਣ ਕੇ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਮਾਲੀ ਬਣ ਕੇ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ, ਮੱਥਾ ਟੇਕ ਲੈਣ ਦੇ। ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ, ਮੱਥਾ ਟੇਕ ਲੈਣ ਦੇ। ਸਤਿਗੁਰ ਬਣ ਕੇ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਰੱਬ ਮੇਰਾ ਸਤਿਗੁਰ ਬਣ ਕੇ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ। ਜਿੱਥੇ ਸਤਿਗੁਰੂ ਚਰਨ ਟਿਕਾਂਦੇ, ਜਿੱਥੇ ਸਤਿਗੁਰ ਚਰਨ ਟਿਕਾਂਦੇ, ਦੁੱਖ ਦੇ ਪੱਥਰ ਵੀ ਤਰ ਜਾਂਦੇ। ਦੁੱਖ ਦੇ ਪੱਥਰ ਵੀ ਤਰ ਜਾਂਦੇ। ਜਿੱਥੇ ਸਤਿਗੁਰੂ ਚਰਨ ਟਿਕਾਂਦੇ, ਜਿੱਥੇ ਸਤਿਗੁਰ ਚਰਨ ਟਿਕਾਂਦੇ, ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਵੀ ਤਰ ਜਾਂਦੇ। ਡੁੱਬਦੇ ਪੱਥਰ ਵੀ ਤਰ ਜਾਂਦੇ। ਤਾਰਨ ਵਾਲਾ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਤਾਰਨ ਵਾਲਾ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ, ਮੱਥਾ ਟੇਕ ਲੈਣ ਦੇ। ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ, ਮੱਥਾ ਟੇਕ ਲੈਣ ਦੇ। ਰੱਬ ਮੇਰਾ ਸਤਿਗੁਰ ਬਣ ਕੇ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਰੱਬ ਮੇਰਾ ਸਤਿਗੁਰ ਬਣ ਕੇ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਗੁਰਾਂ ਦੀ ਮਹਿਮਾ ਗਾਈ ਨਾ ਜਾਵੇ। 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 ਤ੍ਰਿਲੋਕੀ ਇੱਥੇ ਝੁਕ ਜਾਵੇ। ਤ੍ਰਿਲੋਕੀ ਇੱਥੇ ਝੁਕ ਜਾਵੇ। ਤ੍ਰਿਲੋਕੀ ਇੱਥੇ ਝੁਕ ਜਾਵੇ। ਤ੍ਰਿਲੋਕੀ ਇੱਥੇ ਝੁਕ ਜਾਵੇ। ਰੱਬ ਦਾ ਜੋਤੀ ਸਰੂਪ ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਰੱਬ ਦਾ ਜੋਤੀ ਸਰੂਪ ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ, ਮੱਥਾ ਟੇਕ ਲੈਣ ਦੇ। ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ, ਮੱਥਾ ਟੇਕ ਲੈਣ ਦੇ। ਰੱਬ ਮੇਰਾ ਸਤਿਗੁਰ ਬਣ ਕੇ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। ਰੱਬ ਮੇਰਾ ਸਤਿਗੁਰ ਬਣ ਕੇ ਆਇਆ, ਮੈਨੂੰ ਵੇਖ ਲੈਣ ਦੇ। लैन दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां। रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां। सानूं दर्श दिखा श्यामा, रातां हो गईयां चाननियां। तुम्हारी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। हत्थ मेरे विच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। आके चरण धो लां श्यामा, रातां हो गईयां चाननियां। आके चरण धो लां श्यामा, रातां हो गईयां चाननियां। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। हत्थ मेरे विच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। हत्थ मेरे विच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। आके तिलक लगां श्यामा, रातां हो गईयां चाननियां। आके तिलक लगां श्यामा, रातां हो गईयां चाननियां। हरि बोल श्री राधे। हत्थ मेरे विच माखन मिश्री हो, माखन मिश्री, माखन मिश्री। हत्थ मेरे विच माखन मिश्री हो, माखन मिश्री, माखन मिश्री। आके भोग लगां श्यामा, रातां हो गईयां चाननियां। आके भोग लगां श्यामा, रातां हो गईयां चाननियां। हरि बोल, श्री राधे। रातां हो गेइयां चाननियां, रातां हो गेइयां चाननियां, रातां हो गेइयां चाननियां, रातां हो गेइयां चाननियां। सानू दर्श दिखा श्यामा। रातां हो गेइयां चाननियां। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, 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 हरि ओम। नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्तिः पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय, गौरी गणेश भगवान की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय, राधा वर कृष्ण भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। श्री राम जय राम, जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम, जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय हरि बोल। जय जय राम। श्री राम जय राम, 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 जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। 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 सीताराम। जय हो। सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बोलो राधे श्याम, राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम जय सीताराम। बोलो शंकर भगवान की जय। जे तूं फड़दा ना साडी बांह, जे तूं फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। जे तूं फड़दा ना साडी बांह, जे तूं फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तूं फड़दा ना साडी बांह, फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। वांगों दर दर उत्ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू डुलदे सी। असां ते रुलदे सी। गल गल विच साडी अक्खां तों हंजू डुलदे सी। जे तूं देंदा ना खुशियां, जे तूं देंदा ना खुशियां, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। ना हसदी खेडदी ए जिंदगानी होनी सी। इस जिंदगी दी कोई होर कहानी होनी सी। जे तूं देंदा ना खुशियां, जे तूं देंदा ना खुशियां, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। जे तूं फड़दा ना साडी बांह, जे तूं फड़दा ना साडी बांह, असां रुल जाना सी। सानूं किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी, असां रुल जाना सी। हरि बोल। बोलो शंकर भगवान। ओम नारायण, नारायण, हरि ओम। तो अज्ज कोलों इस धर्म नगरी भगवान दे श्री चरणें च एह् 5 दिन दा सत्संग शुरू होई गेआ। आओ, जेह्ड़े 5 दिन ने, ओह् भगवान दे चरणें च हाजरी लाचै और श्री भगवान कोलों आशीर्वाद लैचै कि हे भगवान, ऐसी किरपा करेआं कि जीवन तेरे चरणें च लगी रहे। एह् जीभा तेरा नां गांदी रहे, तेरा गुण गांदी रहे। एह् अक्खां तेरी मूर्तियें दे दर्शन, संतें दे दर्शन करदियां रौह्न। एह् कन्न तेरी सुंदर कथा सुनदे रौह्न, हे हरि। हत्थें कन्नै में दान करदा रवां, सेवा करदा रवां। पैरें कन्नै में चलियै तेरा तीर्थ, तेरा सत्संग सुनां। मेरे शरीर दा हर इक अंग तेरी सेवा च लग्गे। मेरे शरीर दा हर इक साह, हर इक अंग तेरी भक्ति बनी जाए। तां गै मनुक्ख जन्म लैना सफल ऐ, नेईं ते मनुक्ख जन्म लैना बेकार ऐ। पर ओह् तां होई सकदा ऐ प्रभु जे तूं कृपा करे। हे हरि नारायण, तुस कृपा करो, ऐसा संयोग तां बनी सकदा कि मेरा अंग अंग तेरी सेवा च, तेरी भक्ति च लग्गी जाए। तेरी कृपा नेईं होऐ ते मनुक्ख जन्म लैना पेआ। आओ, उस प्रभु दा गुणगान गाचै और आनंद लैचै। जेह्ड़ी सेवा लब्भी ऐ, जेह्ड़ी सेवा दित्ती ऐ मेरे प्रभु ने, उस सेवा गी भगवान दे अर्पण करचै। अज्ज बड़ा बड्डा ध्यार ऐ गंगा दशहरा। अज्ज ऐ गंगा दशहरा। अज्ज दे दिन गंगा मां दी बड़ी महिमा ऐ, बहुत ज्यादा। गंगा दशहरे गी गंगा स्नान मिली ऐ, गंगा जल दा पान मिली ऐ, गंगा दे दर्शन होई जान, गंगा दी पूजा होई जाए, तो क्या रीस ऐ महाराज। गंगा दे बारे च ते साढ़े शास्त्रें च सीधा लिखे दा कि गंगा दा इक कण, बूंद नहीं, कण, कण होंदी इक रेता दा दाना, बूंद ते बड़ी बड्डी चीज ऐ। गंगा दा इक कण, इक रेता दा दाना कुसा दे शरीर कन्नै स्पर्श करी जाए तो गंगा माँ उसको भी मोक्ष दे देती है। उस बंदे गी भी मुक्ति मिली जंदी, मोक्ष मिली जंदी। इन्नी गंगा दी महिमा ऐ। ते जे गंगा जल पीने गी लब्भी जाए, स्नान करने गी लब्भी जाए, ते ओह्दी ते रीस नहीं कोई। गंगा दशहरे आह्ले दिन गंगा मां इस धरती पर प्रकट होई। अज्ज गंगा दा अवतार ऐ, जन्म ऐ। भागवत महापुराण दे विच कथा औंदी ऐ कि इक भागीरथ राजा, राज ऋषि भागीरथ, जिनेंगी सपने दे विच अपने पूर्वज, अपने पितर नरक च दिखाई दित्ते। उस भागीरथ ने सोचेआ कि पुत्तर दा कुछ धर्म होंदा, पुत्तर बनना बड़ा औखा महाराज। लोक पुत्तर पुत्तर करी ओड़दे, पुत्तर बनना बड़ा औखा। भागीरथ ने सोचेआ कि मेरे पूर्वज नरक दे विच ने, तो मैं सुख भोगियै केह् लैना, मैं राजा बनियै केह् लैना, एह् मेरे किस कम्म दे रथ, हाथी, घोड़े, एह् खजाना किस कम्म दा मेरा? जे मेरे पूर्वज भड़का दे न, नरक च न, ते मैं सुख लेइयै केह् करना? पितृ भक्ति ओह्दे अंदर जागी। सोचन लगा, नेईं, एह् राजपाट मैं अपने मंत्रियें गी देंग, एह् राजपाट मैं अपने प्रजा गी, मंत्रियें गी सौंपियै आपूं ओह् जतन करंग जेह्दे कन्नै मेरे 100 पीढ़ियां पितर सुर्ग आई जान। पितर दोश उसलै लगदा बंदे गी, जिसलै बंदा पितरें दा शुभ चिंतन करना छोड़ी ओड़े। पितरें दा शुभ चिंतन करना। इन्नी हारी गल्ला कन्नै पितर तारी ओड़दे। जेह्ड़ा पूर्वजें गी भुल्ली जंदा, पितरें गी भुल्ली जंदा, ओह् सुख निं पांदा। सुख ते ओह्दे कोल कोई नांऽ दी चीज गै निं होंदी। ओह्दा पैसा बी ओह्दे लेई विष बनी जाना। ओह्दे पुत्तर पोतरे बी ओह्दे लेई दुख देने आह्ले बने। सवेरे जिसलै शिव जी गी जल चाढ़ने आं, शिव जी दे उप्पर कोई दुद्ध, देहीं, घ्यो चढ़ाने आं, मखीर चढ़ाने आं, पंच अमृत दा स्नान करवाने आं। उस मौके भी पंच अमृत दा स्नान करांदे होई भगवान महादेव अग्गें प्रार्थना करनी कि महादेव, एह् जो कुछ भी तेरे चढ़ा दा, मेरे पितरें गी प्राप्त हो। एह् अमृत मेरे पितरें गी देई। फिर जीने दा ढंग आई जंदा। फिर ओह्दे लेई जीना बड़ा आसान होई जंदा, जीना बड़ा अच्छा बनी जंदा ओह्दे लेई। थोड़ा जेहा जीना ऐ, थोड़ी जेही जिंदगी ऐ, थोड़ी जेही जिंदगी गी इन्ना सैल जीयै जाना, हसदे हसदे, खुशी कन्नै और मजे कन्नै जीना। इस थोड़ी जेही जिंदगी गी स्यापा नहीं बनाई लैना, इस थोड़ी जेही जिंदगी गी फाह् नहीं बनाई लैना। अज्ज इस थोड़ी जेही जिंदगी कोलू लोक तंग आई गे। अज्ज इस थोड़ी जेही जिंदगी लोकें लेई इक स्यापा बनी गेदी। और जेह्ड़ा इत्थै फाह् च ऐ, जेह्ड़ा इत्थै दुखी ऐ, ओह् अग्गें कदूं सुख पा? अग्गें सुख ओह् पांदा जेह्ड़ा इत्थै सुखी ऐ। अगर तुस इत्थै दुखी ओ ते अग्गें थुआढ़े लेई दुख गै, सुख नेईं ऐ। सुख अग्गें उस बंदे लेई ऐ जेह्ड़ा इत्थै सुखी ऐ। लेकिन इस निक्के जेह् जीवन गी असें इन्ना सुंदर, इन्ना साफ सुथरा, इन्ना अच्छा बनाना कि साढ़ी दिनचर्या इन्नी अच्छी होवे ते साढ़ा पूरा दिन अच्छा हो। अगर दिनचर्या माड़ी ऐ ते दिन भी सारा माड़ा। अस अपने पूर्वजें कोलों, भागीरथ जैसे राज ऋषियें कोलों शिक्षा लैचे, उं'दे कोलों सिखचे कुछ। राम कृष्ण कोलों कुछ सिखचे, क्योंकि राम कृष्ण भी इस भारत देश दे पूर्वज न, बुजुर्ग न। बड़े बड़े अच्छे महापुरुष, बड़े बड़े अच्छे ऋषि, बड़े बड़े अच्छे संत इस भारत देश दे विच आए। उं'दे कोलों कुछ सिक्खने दी जरूरत है। इक पेटू राम नहीं बनी जाचे कि पेट गी गै पालना है। ओह् ते डंगरें कोलों भैड़ा जीवन है। नहीं, अपनी रुट्टी दे ग्राह विचों कुसा गी बंडियै खानी, अपना ग्राह 10 जगह बंडियै ते फिर खाने आह्ला उसी इंसान। भागीरथ, राजऋषि भागीरथ ने सोचेआ, भागवत दी कथा ऐ कि मेरे 60,000 पूर्वज नरक विच न, तो मैं राज नहीं करूं, मैं राजा बनियै केह् लैना? मेरा जीवन किस कम्मा दा? बेकार आ उस पुत्तर लेई सुख जेह्दे प्यो खज्जल होआ दे, मां प्यो धक्के खा दे। जिन्हां लेई तूं पाप कमाना, ओह् कीते गे न तेरे कर दे। पैर पसार के पिया बिच बेड़े, ओह् कड्डो कड्ढी न करदे। जिस तूंबे नाल देवें गुड़ती, ते उसा दे नाल पानी। जेड़े आए न मेल ओ बंदेआ, अज ओह आए न मकानी। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ, ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, प्यो रहना ना मां बंदेआ। हर शै ने आखिर मिट जाना, शै ने आखिर मिट जाना। रहना रब दा नां बंदेआ, ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। अज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल मिट्टी हेठां तूं होना, कल मिट्टी हेठां तूं होना। अज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल मिट्टी हेठां तूं होना, कल पता सबने टुर जाना, फिर कैदे लेई रोना धोना। फिर कादे लेई रोना धोना। तैनू ढीकदियां कबरां बंदेआ, तैनू ढीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इक रहना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रहनी ना छां बंदेआ, ना प्यो रहना ना मां बंदेआ। मूंह च रब रब करना, कदे दिल अंदरों भी करिया कर। दिल अंदरों भी करिया कर, कदे दिल अंदरों भी करिया कर। मूंह च रब रब करना, कदें दिल अंदरों बी करेआ कर। कदें दिल अंदरों बी करेआ कर, कदें दिल अंदरों बी करेआ कर। जो बाणी दे विच लिखिया है, तूं अमल ओह्दे ते करेआ कर। अमल ओह्दे ते करेआ कर, तूं अमल ओह्दे ते करेआ कर। बिन हद तेरी थां बंदेआ, कुल बिन हद तेरी थां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, शै ने आखर मिट जाना, इक रैह्ना रब दा नां बंदेआ। ना दुख रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे, ओह् शामां नूं मुरझा जांदे। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे। ओह् शामां नूं मुरझा जांदे। झूठे वादे करदे न, ओह् पल विच मार मुका जांदे। ओह् पल विच होश मुका जांदे। ओ मैनूं मार मुका बंदेआ, हो, तूं मैनूं मार मुका बंदेआ। शै ने आखर मिट जाना, शै ने आखर मिट जाना, इक रैह्ना रब दा नां बंदेआ। ना दुख रैह्नी ना छां बंदेआ, प्यो रैह्ना ना मां बंदेआ। सिर मंजल पौनी आ ते लग जा गुरां दी तूं शरणी। ओ लग जा गुरां दी तूं शरणी। तेरे रोग शोक सब मिटणगे, मिट जाएगी करनी भरनी, मिट जाएगी करनी भरनी। तैनूं डीकदियां कबरां बंदेआ, हो, तैनूं डीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, शै ने आखर मिट जाना, इक रैह्ना रब दा नां बंदेआ। ना दुख रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। बोलो शंकर भगवान की जय। नारायण। तो राजऋषि भागीरथ अपना अयोध्या दा राज छोड़ियै अपने पितरें दी सदगत लेई घरा निकली पे। महापुरुष संतें गी जाइयै पुच्छन लगे, "महाराज जी, मेरे पूर्वज नरक च न, मेरे पितर नरक च न, उं'दी कोई करनी नहीं होई दी ऐ, अवगति भड़का दे न, उं'दी सदगति कि'यां होग, उ'नेंगी मुक्ति कि'यां मिलग?" क्योंकि पुत्तर उप्पर पितरें दा ऋण, देवतें दा भी ऋण होंदा ऐ और ऋषियें दा भी ऋण होंदा ऐ। उस समय सुदामा गी बेशक रुट्टी खाने गी नहीं लभदी, लेकिन ओह् तिन्न ऋण रोज मुकांदा। डेली आपूं भुक्खा रेही लैंदा हा, तर्पण रोज करदा। भुक्खा रेही लैंदा हा, होम रोज करदा। तो महापुरुषें, ऋषियें, संतें भागीरथ गी आखेआ, राज ऋषि, राजन, कि कम्म बड़ा मुश्कल ऐ। इक दो पितर होंदे ते कम्म आसान हा, पर तेरे 60,000 पितर नरक च, तेरे लेई कम्म बड़ा मुश्कल ऐ उ'नेंगी सदगति देना। उन्नै आखेआ, "महाराज जी, जिन्ना मर्जी मुश्कल होवे, तुस मिगी राह दस्सो, रस्ते पाओ, एह् शरीर मिगी पितरें दित्ते दा, एह् शरीर देन मेरी पितरें दी ऐ। जे माता पिता नहीं होंदे ते मेरा शरीर थोड़ी होना।" ते माता पिता दा ऋण मुकाने लेई, पितरें दा ऋण मुकाने लेई मैं कठिन कोलों कठिन तपस्या करी। इन्नी हारी गल्ला च गै पितर तरन लगी पे, इन्नी हारी गल्ला कन्नै गै पितरें दा कल्याण होना शुरू होई। क्योंकि भाव ओह्दा बड़ा अच्छा हा, श्रद्धा बड़ी। श्रद्धा कन्नै कर्म जेह्ड़ा करना ना, पूजा, कुछ भी, ओह्दे कन्नै देवता भी खुश होई जंदे, पितर भी खुश होई जंदे, हर कोई खुश होई जंदा। ते जेह्ड़ा श्रद्धा दे बगैर कर्म करना, खर्चा भी होई जंदा, पर फल कक्ख नहीं लभदा। श्रद्धा मतलब चाऽ, जेह्ड़ा कर्म करना ओह् चाऽ कन्नै करना ते ढिल्ल मारियै करना। ओह्दा साथ फिर रब दिंदा। ते जेह्ड़ा कर्म बमारें आंगर लेखा करना, दुखी होइयै करना, परेशान होइयै करना, समझ लैओ ओह्दा कक्ख नहीं लब्भना, ऐवें समां बर्बाद करने न। राजे दा भाव दिक्खो किन्ना अच्छा, आखा दा जिन्ना मर्जी कठिन कम्म होवे, तुस मिगी राह दस्सो, मैं करंग, तुस रस्ता दस्सो। तो औरों जैसे महापुरुष ऋषि जेह्ड़े बड़े बड़े स्याने बजुर्ग न, जिन्हें वेद कंठस्थ कीते दे हे, जिन्हें शास्त्र इ'यां मुट्ठी च बंद कीते दे हे, ऐसे महापुरुषें दी मंडली बैठी। उ'नें आखेआ, राजन, कम्म मुश्कल ऐ। उ'नें आखेआ, बोलो, केह् मुश्कल ऐ? उन्न आखेआ, इस मौके गंगा स्वर्ग बिच ऐ। उस गंगा दा नजारा देवता लोक लैंदे न, देवता उत्थै न्हौंदे न ते देवता अपना कल्याण करदे न। सुरगा दी टौर बनाने आह्ली एह् गंगा ऐ, स्वर्ग दी शान एह् गंगा ऐ। कदें उस सुर्ग बिचों गंगा इस धरती पर आवे, तेरे 60,000 पितरें दा उद्धार करी, कल्याण करी। पर कम्म मुश्कल ऐ। बस उस्सै समें भागीरथ ने राज मंत्रियें दित्ता, अपनी रानियें गी ते मंत्रियें गी एह् गल्ल आखी भई होई सकदा कि में जींदा नेईं आं। हून वापस में तां औना जे मेरा लक्ष्य पूरा होग, नेईं ते में वापस हैनी। चली पे भागीरथ हिमालय दी धरती। हिमालय दी सुंदरता गी दिखदे दिखदे राजा भागीरथ उत्तरकाशी होंदे होई चलदे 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 दूर गंगोत्री जाई। उत्थै इक बड़ी सुंदर जगह, इक शिला दे उप्पर बेही। उस शिला दे उप्पर बस गंगा दा आवाहन करना शुरू करी दित्ता। तप करदे करदे उस राज ऋषि ने अपना शरीर सुकाई ओड़ेआ। पर कैह्दे लेई तप करा दा हा? कि मेरे पूर्वजें गी शांति मिले, क्योंकि अज्ज गंगा दशहरा ऐ, अज्ज गंगा दी कथा। अज्ज तुस हर इक महापुरुष गंगा दी गल्ल करा दे, क्योंकि गंगा कोई जल नहीं है, कोई नदी नहीं है। राधा कृष्ण गै गंगा दा रूप धारण कीता। राधा कृष्ण। श्री भगवान गै गंगा दे रूप विच आनियै लक्खें करोड़ें लोकें गी सदगति देआ दे, मुक्ति देआ दे, कल्याण देआ दे। गंगा दे कंढे कोई मन बनाइयै इक म्हीना रेही ओड़े, इक म्हीना, ते गंगा बंदे गी ज्ञानी बनाई ओड़दी, अनपढ़ बंदे गी ज्ञानी बनाई ओड़दी। गंगा दे कंढे रौह्ना ते भगवान दे चरणें च रौह्ना इक बराबर ऐ। सच निं आखना। अनपढ़ बंदा बी गंगा दे कंढे म्हीना कट्टी ओड़े ते सारा ज्ञान शास्त्र वेद ओह्दे अंदर होई जंदा। एह् मेरा अनुभव ऐ। गंगा, गंगा माता। भागीरथ गंगोत्री गे, उत्थै इक शिला पर बेही, अज्ज बी ओह् शिला ऐ। तुस मेरी वीडियो कड्ढेओ अज्ज घर जाइयै गंगोत्री, उस शिला पर में पूजा करा। जित्थै भागीरथ ने जिस शिला पर बेहियै गंगा लेआंदी ही स्वर्ग चों, तुस मेरी वीडियो अज्ज कड्ढेओ, उस शिला दे उप्पर बेहियै में गौ दान करा। तुस दिक्खी सकदे ओ, जाइयै दिक्खी लैओ। जित्थै भागीरथ बैठे हे ना, जिस पत्थर दे उप्पर, हजारां साल, तप कीता हा, उस्सै पत्थर उप्पर बेहियै में गौ दान दा पूजन कीता, जित्थै भागीरथ गी गंगा ने दर्शन दित्ते। अगर ओह् चीज दिक्खी दी होवे अक्खें कन्नै, ते बंदे गी कथा दा बड़ा मजा आंदा। कथा सुनना ते उसी अक्खें कन्नै दिक्खना, किन्ना नजारा आंदा। बंदा फिर उस स्थान उप्पर पुज्जी जंदा जित्थूं दी कथा होआ दी, नंद लैंदा, नजारा। जिस शिला पर बेहियै भागीरथ ने तपस्या कीती, उस शिला दे कन्नै गंगा छल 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 करदी बगा दी। इन्ना ठंडा जल कि बंदा औंगल नहीं लाई, न्हौना ते बड़ी दूर, इन्ना ठंडा जल। मता चिर जिसले भागीरथ दा शरीर सुक्की गेआ तप करदे करदे, तो भागीरथ दी तपस्या पर भगवती मां गंगा प्रगट होई। एह् गंगा पैह्ले स्वर्ग विच देवता न्हौंदे हे एह्दे च, जेह्दे च अज्ज तुस न्हा दे ओ, एह्दे च देवता न्हौंदे। एह् छड़ी पृथ्वी गी पवित्र नहीं करा दी, स्वर्ग गी भी पवित्र करा दी, धरती गी भी पवित्र करा दी, पताल गी भी पवित्र करा दी। पताल दे लोक भी एह्दे च स्नान करा दे, इस धरती दे लोक भी एह्दे च स्नान करा दे, सुर्गा दे लोक भी एह्दे च स्नान करा दे। स्वर्ग विच इस गंगा दा नां अलकनंदा। इस धरती उप्पर इस गंगा दा नां भागीरथी गंगा। और पताल दे विच इस गंगा दा नां भोगवती गंगा। गंगा दे दो रूप न, इक जल रूप, इक स्त्री रूप। बड़ी सुंदर रूप गंगा दा, बड़ा सुंदर, अति सुंदर, गौर वर्ण। और ये गंगा भी भगवान कृष्ण दी गोपी है। कृष्ण दी गोपी है। तो जिस समय ये गंगा प्रकट होई और भीष्म पितामह दी मां बोलो गंगा मैया की। भागवत विच ते एह् कथा ऐ कि भागीरथ ने गंगा लेआंदी, पर देवी भागवत महापुराण च इस गंगा दी कथा अलग ऐ। हर पुराण च इस गंगा दी कथा अलग ऐ। देवी भागवत महापुराण च इस गंगा दे बारे च सनांदे। अज्ज गंगा दा अवतार, गंगा दशहरा। अज्जा आह्ले दिन गंगा प्रगट होई, गंगा ने अवतार लिया। हजारें मीलें पर कोई गंगा, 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 गंगा गाए, एड्डी दूरा पाप धोई ओड़दी बंदे दे। एड्डी दूरा पाप धोई ओड़दी। मैं गंगा दी कथा तुसें सना दा ना, एह् गंगा मेरे हिरदे गी निर्मल करा दी, ठंड पा दी। हालांकि किन्नी दूर ऐ, इत्थूं मेरा ख्याल कोई 800 किलोमीटर होनी, 800 कोलू बी ज्यादा। पर इन्नी दूरा मिगी सेही होआ दा कि मिगी ठंड पा दी, मेरा कलेजा ठंडा करा। इन्नी दूरा एह्दे च इन्नी शक्ति ऐ, जि'यां सूरजा दियां किरणां करोड़ां करोड़ां मील दूर जा दियां, इ'यां गंगा दियां किरणां बी इत्थूं सिद्धा पुज्जा दियां। शांति देआ दी, नजारा देआ दी, शांति गंगा दे कन्नै। देवी भागवत महापुराण च लिखे दा कि इक बारी गोलोक धाम च श्री कृष्ण और श्री राधा रानी पंघूड़े च बैठे, झूला झूला दे। कृष्ण गोलोक वासी ते राधा कृष्ण भगवान दे दर्शन करने लेई ब्रह्मा, शंकर, विष्णु, इंद्र, कुबेर, सारे देवी देवता चली गे भगवान दे दर्शन करने। जि'यां साढ़ा मन करदा ऐ भगवान दे दर्शन करने गी, देवी देवतें दा बी मन करदा भगवान दे दर्शन करने गी। जिसलै सारे ब्रह्मा, विष्णु, महेश आए राधा कृष्ण दा दर्शन करने लेई गोलोक च, ते देवी देवतें दा इ'यां समूह कट्ठा होई गेआ, सभा कट्ठी होई गेई देवतें दी, 33 करोड़ देवी देवता कट्ठा होई। उत्थे खूब कीर्तन होया। उस कीर्तन विच सरस्वती माता ने वीणा बजाना शुरू करी दित्ता। वीणा। ते जित्थे सरस्वती खुद वीणा बजाइयै गा दी होग, उत्थे की नहीं गंगा बरग? कोई किन्ना कोई सैल गाए, सैल बजाए, ते किन्ना मजा आंदा। सुर, ते जेह्ड़ा बेसुरा चले, उसी असुर आखदे, राक्षस, बेसुरा चले। असुर ते सुर, सुर मैने देव, असुर मैने राक्षस। जेह्ड़ा सुर कन्नै बजाए, ओह् किन्ना सैल लगदा, ते जेह्ड़ा बेसुरा चले, ते ओह् सारें गी भैड़ा लगदा। सरस्वती ने सोचेआ, अज्ज खूब मौका ऐ गाने दा, कृष्ण दा गुण गाने दा। सरस्वती ने वीणा लेई ते गाना शुरू करी ओड़ेआ। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। जि'यां सरस्वती ने गाया, आहा। सरस्वती गान लगी पई। नारद ने अपनी वीणा छेड़ी होई, प्रहलाद जेह्ड़ा मृदुंग बजान लगी पेआ, शंकर भगवान नच्चन लगी पे, शंकर भगवान नच्चन लगी पे। ब्रह्मा जेह्ड़े वेदें दियां स्तुतियां करन लगी पे। सारे देवी देवता कीर्तन च मस्त होई गे। राधे कृष्ण पंघूड़े च बैठे दे। जिसलै शंकर भगवान गी उ'नें नचदे दिक्खेआ, प्रेम दे विच शंकर भगवान दे प्रेम गी दिक्खियै राधा कृष्ण गंगा दा रूप धारण करी गेआ। प्रेम द्रव्य रूप गंगा बनी, राधा कृष्ण लोप होई गे। पूरे गोलोक धाम च जल गै जल होई गेआ, गंगा जल। राधा कृष्ण ने गै गंगा दा रूप धारण करी लिया। इन्ना सोहना कीर्तन होया, इन्ना सैल कीर्तन होया, सुध बुद्ध नहीं रेही कुसै गी। कीर्तन होंदा गै होंदा। कीर्तन ओह् होंदा जित्थै बंदे गी सुध बुद्ध नहीं रौंह्दी। ब्रह्मा कथा सनाने, शंकर भगवान नटवर नच्चने आह्ले। सरस्वती वीणा बजाने आह्ले। क्या मजा बजी। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल होई गे। राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण दी आवाज आना शुरू होई गेई। दिखदे दिखदे राधा कृष्ण इन्ने मस्त होए, इन्ने मस्त होए कि उ'नें गंगा दा रूप धारण करी। एह् देवी भागवत च गल्ल। राधा कृष्ण ते गंगा बनी। ते भागवत च कथा के भगवान दे चरणें च निकली, लेकिन देवी भागवत दी कथा के राधा कृष्ण ते गंगा बनी। एह् गंगा जेह्ड़े न, राधा कृष्ण ऐ। जुगल जोड़ी सरकार गै गंगा बनी, शिव जी दे प्रेम गी दिक्खी। शिव प्रेम दी मूर्ति ने महाराज। शिव इन्ने प्रेम दी मूर्ति ने, इन्ने प्रेम दी मूर्ति ने, जे भगवान कृष्ण गी शिव जी दे दर्शन नेईं होन ते कृष्ण बी तड़फन लगी पौंदे शिव जी दे दर्शन करने। शिव द्रोही मम दास कहावा, वो नर सपने में नहीं पावा। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। शिव दे कृपा दे बगैर भगवान आखदे, "मिगी कोई पाई नहीं सकदा।" जिन्ने धड़ी शिव जी कुसै पर प्रसन्न नहीं होवे, मेरी प्राप्ति ही नहीं होती। भगवान ने आखेआ, पैह्ले शिव खुश होग ते मेरी प्राप्ति। पूरे गोलोक धाम च जल गै जल होई गेआ, गंगा जल। सारे देवी देवता सोचन लगे, "राधा कृष्ण कुत्थै गे, राधा कृष्ण कुत्थै गे?" ओह् गंगा बनी, जल गै जल होई गेआ, गंगा दा रूप धारण करी लेआ राधे कृष्ण। जि'यां कोई प्रेम दे विच जिसलै रोंदा ऐ ते ओह्दी अक्खियें च पंडाले बगदे, इ'यां राधे कृष्ण दी अक्खियें च पंडाले बगदे, बगदे, बगदे ओह् पंडाला गै बनी जंदे, पानी बी होई गेआ। थोड़े चिरा बाद जिसलै सारे देवता तड़फे, भगवान दे दर्शन नहीं होआ दे, भगवान दे दर्शन नहीं होआ दे, इन्ने चिरा च फिर भगवान प्रगट होई, कृष्ण भगवान प्रगट होई उस जल विच। जिसलै कृष्ण प्रगट होए ते सारे देवता आखन लगे, "जल कुत्थों आया? पूरा जल गै जल होई, एह् जल कौन ऐ?" इन्ने चिरै गी दिखदे दिखदे उस जल विचों गंगा मैया प्रगट होई गेई। बोलो गंगा मैया की जय। गंगा है गै जल। इन्नी सुंदर रूप गंगा दा, इन्ना सुंदर रूप, आहा, गौर वर्ण, बड़ा सुंदर रूप। बस, ओह् गंगा प्रगट होई, इक कृष्ण गी दिक्खन लगी। त्रोई, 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 कृष्ण अल दिक्खी जा दी, कृष्ण अल दिक्खी जा दी, दिक्खी जा दी, गंगा गी चेता भुल्ली गेआ। ऐसी टकटकी लाइयै दिक्खा दी, ऐसी टकटकी लाइयै दिक्खा दी। गंगा ते सुंदर, पर गंगा कोलू बी सुंदर कृष्ण। गंगा कोलू बी सुंदर कृष्ण। गंगा बस कृष्ण गी दिक्खी जा दी, इ'यां अक्खें राहें पी जा दी, पी जा दी। राधा रानी आई, राधा रानी आखन लगी, "हे प्रभु, एह् कौन स्त्री ऐ जेह्ड़ी तुसेंगी अक्ख बी निं झमकेरा दी, दिक्खी जा दी तुसें? इस गोलोक धाम दी मालकन मी, इस गोलोक धाम दी मालकन मी, पर एह् स्त्री कौन ऐ? इन्नी सुंदर, इन्ना गौर वर्ण, ते तुसें दिक्खी जा दी। इसी सुध-बुध बी निं रेही कि इन्ने देवी-देवता मिगी दिक्खा दे न, अक्ख गै निं झमकेरा दी। कृष्ण ने आखेआ, "राधा, एह् गंगा ऐ, तूं भुल्ली गेई? साढ़े दौनें दे रूप च प्रगट होई दी ऐ गंगा।" राधा कृष्ण दा जुगल जोड़ी सरकार दा रूप ऐ गंगा। एह् बी मेरी गोपी ऐ। गंगा ने जिसलै दिक्खेआ राधा रानी गी, सोचन लगी, "कुतै सराप निं देई ओड़े।" उसलै गंगा राधा रानी दी भ्रुकुटी गी दिक्खियै, क्रोध गी दिक्खियै, फटोफट कृष्ण दे चरणें दे बिच लीन होई गेई, छप्पी गेई कृष्ण दे चरणें। ते कुतै सराप निं देई ओड़े राधा रानी। कृष्ण दे चरणें च समाई गेई ते गंगा निकली दी बी कृष्ण दे चरणें च। केई चिर कृष्ण दे चरणें च छप्पी दी रेही, बड़ा चिर छप्पी दी रेही। एह् देवी भागवत दी कथा, एह् भागवत च निं ऐ, देवी भागवत च। बक्खरी-बक्खरियां कथां। मता चिर उस कृष्ण दे चरणें च छप्पी गेई गंगा, राधा रानी कोलू डरदे। जिसलै उस कृष्ण भगवान ने त्रेता युग दे शुरू विच बामन अवतार लिया, राजे बलि दे जग विच गै बामन भगवान, कृष्ण गै बामन बने ते राजा बलि 12 साल लेई नर्मदा नदी दे किनारे यज्ञ करा दा। संकल्प लेदा हा 12 साल भगवान दी पूजा करनी, इक नागा निं मारना। एह् निजम हा राजे बलि दा। लंबा जग चला दा हा, दुनिया भर दे ब्राह्मण उत्थै कट्ठे होए दे हे, वेद मंत्रें दा उच्चारण होआ दा। ते जहां पर यज्ञ होते हैं, वहां पर भगवान जरूर दर्शन देते हैं। जित्थै यज्ञ होंदा, उत्थै भगवान जरूर औंदा। ऐसा होई गै निं सकदा कि उत्थै भगवान नेईं आवे जित्थै यज्ञ हो। यज्ञ च भगवान दे दर्शन होंदे। उस राजे बलि दे यज्ञ विच ब्राह्मणें दी गूंज सुनी मंत्रें दी, ते भगवान अवतार लेइयै उस यज्ञ च आए, जिंदा नां हा बामन अवतार। एह् त्रेता युग दे शुरू च। राम अवतार लास्ट च होआ त्रेता युग च, शुरू विच बामन अवतार होआ। त्रेता युग च तिन्न अवतार होए भगवान दे, बामन, परशुराम और राम। जिसलै बामन भगवान राजे बलि दे यज्ञ च आए, निक्के जे धोती पाई, एड्डी लम्मी शिखा पिच्छे लमका दी दोबी, जनेऊ पेदा, जनेऊ दे बगैरा पूजा करने दा अधिकार नहीं। जग्गोपवीत दे बगैरा जेह्ड़ी तुस पूजा करदे ओ, पूजा लगदी शास्त्रें दा। और जिसले भी कर्म करना, शास्त्र दी आज्ञा दे विच रेहियै। जेह्ड़े लोक शास्त्र दी आज्ञा कोला बाहर होइयै कर्म करदे, पूजा करदे, उ'नेंगी पूजा दा फल मिलदा गै नहीं। कृष्ण ने गीता च आखे दा, अर्जुन, शास्त्र गै गुरु ऐ। शास्त्र कोलू बड्डा गुरु कोई नहीं, क्योंकि शास्त्र, वेद, भगवान दी आज्ञा असें लोकें गी। ते वेद भगवान दे मुख चों निकले। ते वेद एह् गल्ल आखा दे कि जग्गोपवीत दे बगैर पूजा दा अधिकार गै नहीं ऐ करने दा। उस समें बामन भगवान जिसलै राजे बलि दे यज्ञ च आए, एह् कोशिश करा करो, जो शास्त्र आखे ओह् मन्नो। शास्त्र कोलू बड्डा गुरु कोई। शास्त्र कोलू बाहर होइयै जो कुछ करना ऐ, ओह् साढ़ी मन मत ऐ। रमायण च बी आखे दा निं ऐ, भगवान राम ने भिल्लनी आखे दा निं ऐ, मंत्र जाप दृढ़ विश्वासा ते पांचम वचन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। एह् राम राम आखी अपनी जीभ पवित्र करा करा, अपनी बाणी पवित्र करा करा। इ'यै लाभ ऐ सत्संग च बौह्ने दा। बस जिसलै राम राम ही गां, मेरे कन्नै उस्सा मौके शुरू होई जाना गाना। एह् लाभ ऐ, एह् फायदा ऐ, एह् जन्म लैने दा मकसद ऐ। मंत्र जाप दृढ़ विश्वासा ते पांचम वचन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम। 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 समझी लैना, जिसलै साढ़ा मूंह जीभ नेईं राम आखा दी, ते पापें ताला मारी ओड़ेआ। पाप जेह्ड़े, ओह् मूंह निं खोह्लन दिंदे। उ'नें पता मूंह खु'ल्लेआ ते असें बाहर होना पौना। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। भगवान आखा दे, पांचम वचन वेद प्रकाश। मंत्र ओह् जपना, भगवान आखा दे, जेह्ड़ा वेदें च ऐ, जेह्ड़ा वेदें च मंत्र नेईं, उस जपने दा कोई फायदा नेईं। इसदा मतलब वेद दी आज्ञा मन्नी। बामन भगवान जिसलै राजे बलि दे यज्ञ च आए, राजे बलि ने दिक्खेआ, राजा बलि त्रिलोक दा राजा, अमीर बंदा हा, दुनिया दा सब तों अमीर बंदा। राजे बलि दा त्र'ऊं लोकें पर कब्जा हा। जि'यां आखने नी, साढ़ा इत्थै कब्जा ऐ। राजा बलि धरती पर बी एह्दा कब्जा हा, स्वर्ग च बी एह्दा कब्जा हा, पताल च बी। दूआ राजा गै कोई नेईं। जिसलै बामन भगवान राजे बलि दे घर गे यज्ञ च, तो राजा बलि ने दिक्खेआ कोई ब्राह्मण आया, साधु आया। राजा बलि बड़े खुश होए, शुक्र है मेरे यज्ञ विच कोई ब्राह्मण, कोई साधु आया। पूजन कीता, आरती कीती। एह् निं राजे बलि ने सोचेआ कि में एड्डा बड्डा राजा ते इन्ना हारा ब्राह्मण ऐ, में एह्दी पूजा कैह्ली करां? एह् ते अहंकार ऐ। ब्राह्मण ब्राह्मण ऐ भाई, ब्राह्मण ते नारायण ऐ। पूजन कीता, प्रार्थना कीती, महाराज, तां गै बंदा बड्डा बनदा ना। राजा बलि बड्डा बनाया कु'न? बड्डा बनाया ओह्दे विनम्रता। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। तो राजे बलि ने बड़े बारी कथा सुनी दी, में शार्टकट सना, में ते गंगा दी गल्ल सनानी, पर भगवान दे चरणें च कि'यां निकली। कृष्ण दे चरणें च गंगा छप्पी दी ही, राधा रानी कोलू चरणें दे विच। जिसलै कृष्ण बामन बनियै आया, उन्नै राजे बलि कोलू त्रै पैर धरती दान मंगी। जिसलै नापन लगा पैर पुट्टियै, जिसलै ब्रह्म लोक दे विच पैर गेआ, सत्य लोक च भगवान दा, इ'यां नापा दा हा उप्पर आह्ले दे लोक। जिसलै ब्रह्म लोक च गेआ ते कमला दे फुल्ला उप्पर सुन्ने दा कमला दा फुल्ल हा, सुन्ने दा, जेह्दे च ब्रह्मा बैठे दे, सत्त ऋषि बैठे दे। दिक्खेआ भगवान दा चरण आया, ब्रह्मा ने फटोफट भगवान दे चरणें दे ख'ल्ल करमंडलू कीता। जि'यां करमंडलू कीता, इ'यां भगवान दे चरणें च छल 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 करदी गंगा करमंडलू दे विच आई गेई। बोलो गंगा मैया की जय। क्या गंगा मां, गंगा कन्या। गंगा गी ते जिसलै इ'यां अक्खें कन्नै बंदा दिखदा ना, अक्खां पवित्र होई जंदियां। गंगा दी इन्नी महिमा। अक्खां गंगा गी दिक्खन चलदी गी ते अक्खां साफ होई जंदियां, अक्खें च कोई पाप नहीं रौंह्दा। जेह्ड़ियां अक्खां गंगा गी दिखदियां ते जेह्ड़ी जीभ आखदी ऐ, "जय गंगे मैया, जय गंगे मैया", वाह, एह् मूंह साफ होई जंदा। मूंह कोई बुरश करने कन्नै साफ नहीं, मूंह साफ होंदा, "जय गंगे मैया", मूंह साफ। हजारें मीलें परा कोई दूर आखे, "गंगा, गंगा, गंगा, गंगा", पाप धोई। ते अस 1000 मील कोल दूर आ, जे 600-700 किलोमीटर। ओह् जेह्ड़ी छप्पी दी ही ना प्रभु दे चरणें च, कृष्ण दे चरणें च गंगा, ओह् फटोफट ब्रह्मा दे करमंडलुआ च आई। तारना ही असें पापियें गी, कृष्ण ने असेंगी तारना। ओह् गंगा आई ब्रह्मा दे करमंडलुआ च। जेह्ड़ी राधा रानी कोलू डरदे कृष्ण दे चरणें च छप्पी दी ही, ओह् आई ब्रह्मा दे करमंडलुआ च, ब्रह्मलोक। ब्रह्मा ने बामन भगवान गी पुच्छेआ कि गुरुदेव, प्रभु, केह् आज्ञा ऐ? भगवान ने आखेआ, इस गंगा गी करमंडलुआ च रक्खेआ, एह्दी जरूरत पौनी ऐ इक दिन। ब्रह्मा ने आखेआ, प्रभु, किन्ना चिर रक्खङ ते कदूं जरूरत पौनी? उन्नै आखेआ, इक भागीरथ राजा औना, ओह्दे 60,000 पितर नरका च न कपिल मुनि दे श्राप कन्नै। भागीरथ ने गंगा दी तपस्या करनी ऐ ते करमंडलू दा जल भागीरथ गी देआ, ओह्दे पितरें दा कल्याण होई, ओह्दे पितरें गी सदगति प्राप्त। नारायण हरि, हरि नारायण। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। केह् आखना भगवान, जिसलै में मरां, लास्ट टाइम, जिसलै मेरे लास्ट टाइम साह् निकला दे होन, उसलै मेरे मुंहा चों एह् निकला दा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। एह् कोह्दे मुंहा चों निकला दा? जिसलै भीष्म पितामह मरा दा, लास्ट टाइम हा बुड्ढे दा, लास्ट टाइम भीष्म पितामह दा। सामने कृष्ण ते भीष्म पितामह बाणे दी सेज उप्पर बी इ'यै गा दा हा। केह् गा दा हा? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। आखदे ना, नाड़ां जी होंदियां, जेह्ड़ियां साढ़े अंदर नाड़ां गंदियां होंदियां, एह् कृष्ण दा कीर्तन गाने कन्नै नाड़ां धोई ओड़दियां, साफ करी ओड़दियां नाड़ां। नाड़ां बी पवित्र होई जंदियां, नसां पवित्र होई जंदियां। बस लास्ट समें मिगी एह् कीर्तन प्राप्त होआ। जिसलै मेरे प्राण निकला दे होन, उसलै मेरे कोल एह् कीर्तन होआ। केह्ड़ा? हे गोविंद, हे माधव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे गोविंद, हे माधव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। दाता हूँ मैं सदा नाम तुम्हारा, गोविंद दामोदर माधवेति। दाता हूँ मैं सदा नाम तेरा, गोविंद दामोदर माधवेति। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। इ'यै भगवान अग्गें प्रार्थना करनी, एह् मंगना, होर कुछ नहीं मंगना। भगवान, जिसलै मैं तेरे घरा गी जां, मेरे विमान दे कन्नै कन्नै एह्कड़ा कीर्तन होंदा जाए। जिसलै मैं तेरे घरा गी जा दा होवां ना, ते तेरे पार्षद एह्कड़ा कीर्तन करा दे। क्या नजारा है। जेह्ड़े लोक भगवान दा नाम जप्पे दा होंदा, ओह् जिसलै दुनिया च जंदे ना विमान च बेहियै, एह् कीर्तन होंदा जंदा उं'दे कन्नै। एह् कीर्तन होंदे होंदे ओह् सिद्धा भगवान दे घर जंदे। ते जि'नें भगवान दा नाम नेईं जप्पे दा होंदा, उं'दे दुआले हाय होए, मारो, कुट्टो, चलारो। कीर्तन बचाग तुसें, नाम बचाग, नाम दा आसरा लैओ। उस्सै समें भगीरथ राजा तपस्या करा दा। तपस्या करदे करदे हजारां साल बीती, हिमालय दी ठंडी ठंडी हवा चला दी। शिला दे उप्पर बैठे, "हे गंगा, मेरे पितरें गी सदगति दे। हे मां, हे गंगा।" पुकारदे, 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 पुकारदे भागीरथ गंगा दा विच लीन होइयै उस्सै मौके ब्रह्मा दा आसन डोलेआ। ब्रह्मा ने करमंडला च बैठी दी गंगा गी आखेआ, "गंगे, आई गेआ समां जेह्ड़ा भगवान ने आखेआ हा, ओह् समां आई गेआ तेरा धरती उप्पर जाने दा। जा, तुगी मेरी आज्ञा ऐ, तुगी कृष्ण दी आज्ञा ऐ कि इस मौके तू मेरे करमंडलुआ च स्वर्ग च जा और स्वर्ग च धरती पर जा ते भागीरथ दे पितरें दा कल्याण कर।" गंगा मां ने ब्रह्मा गी प्रणाम कीता। करमंडलुआ च चली गंगा, छल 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 करदी, दुद्धा आंगर लेखा चिट्टा पानी, सीतल पानी, मिट्ठा जल। आह, गंगा जल अमृत है महाराज जी। इक घुट्ट रोज पिया करो। गंगा जल कृष्ण दी चरणामृत है। जिस दे घर गंगा जल नहीं है, उस दे घर कलयुग प्रवेश करी जंदा। गंगा जल आई भागीरथ कोल, "भागीरथ बेटा, किस लेई मिगी बुलाया?" भागीरथ ने अक्खां खोलियां, सामने दिक्खेआ सुंदर रूप गंगा, चिट्टी साड़ी, सफेद साड़ी, बड़ा गौर वर्ण, सुंदर रूप, सूरज आंगर लेखा तपा दी गंगा। भागीरथ ने आख्या, "माते, प्रणाम। मां, मेरा 60,000 पितर कपिल मुनि दे श्राप कन्नै नरका गी गेदे। उंदी सदगति लेई मां इस धरती पर आ, मेरे पितरें गी सदगति दे।" गंगा ने आख्या, "भागीरथ, कृष्ण दे चरणें चों मैं निकली, काफी चिर मैं कृष्ण दे चरणें च छप्पी दी रेही, फिर काफी चिर मैं ब्रह्म लोक दे विच ब्रह्मा दे करमंडलुआ च रेही, तां आना मैं इस धरती पर। ब्रह्मा विष्णु ते मिगी मिली गे, पर अजे महेश नहीं मिले, रुद्र नहीं मिले, शंकर नहीं मिले। पैह्ले शंकर गी मना, शिव जी गी मना।" कृष्ण दे चरणें चों निकली, ब्रह्मा दे करमंडलुआ च रेही, हुन मैं थोड़ा चिर शिव जी दी जटें च रौह्ना। बोलो शंकर भगवान की जय। तिन्ने देवता साक्षी होई। भागीरथ ने उस मौके शंकर भगवान गी बुलाया, महादेव, जिंदी दृष्टि गै दुनिया दा कल्याण करने दा, जिंदा नाम गै कल्याण ऐ, शंकर बाबा। शंकर बाबा ने आखेआ, "बोल बच्चू, किस लेई बुलाया?" भागीरथ आखा दे, प्रभु, मेरे पितरें गी सदगति तां मिलनी ऐ जे गंगा धरती पर आ। पर गंगा तां धरती पर आई सकदी, पैह्ले तुस किरपा करो। कृष्ण दी किरपा होई गेई, ब्रह्मा दी किरपा होई गेई, गंगा दी किरपा होई गेई, हुन थुआड़ी किरपा रेही। शंकर ने आखेआ, जित्थै इंदी किरपा, उत्थै मेरी बी किरपा। शिव जी ने उस मौके हिमालय दे उप्पर जटां खोह्ली ओड़ियां, बड़ी बड़ियां लंबियां जटां। जटाधारी भगवान शंकर गी आखना बला गंगा गी, जि'यां गंगा उप्परा स्वर्ग चों आई, शिव जी दी जटें दे विच शीतल। काफी चिर शिव जी दी जटें च रेही गंगा। भागीरथी ने आखेआ, महादेव, कृपा करो, इस गंगा गी जटा च धरती पर जोड़ो, मेरे पितरें दा सदगति होई जा। शंकर भगवान ने गंगा जल इ'यां नचोड़ेआ, जटें च धरती पर छोड़ेआ। इक गंगा दी धारा पृथ्वी पर आई गेई, इक गंगा दी धारा पताल च चली गेई, इक गंगा दी धारा सुर्गा च चली गेई। तिन्ने लोकें गी तारने आह्ली पतित ते पावनी गंगा में। चल भागीरथी, चल भागीरथी, लेई चल हून मिगी। गंगा आखा दी, चल लेई चल, जित्थै तेरे पितरें दी सुआह् पेई दी, हड्डियां पेदियां, लेई चल। देख मेरा चमत्कार, तेरे पितरें गी कि'यां स्वर्ग भेजूं। देख मेरे च कितनी शक्ति ऐ। जेह्ड़े अज्ञानी लोक, मूर्ख लोक, ओह् मिगी पानी आखदे न, ओह् मिगी जल आखदे न। पर अज्ज भागीरथ, देख मेरे जल दा कमाल ते मेरे पानी दा कमाल। ते गंगा जल तेरे पितरें दी सुआह् कन्नै सोग, तेरे पितर स्वर्ग चली जाए। अज्ञानी मिगी जल आखदे न, पर ज्ञानी मिगी भगवान दा रूप मनदे न। उस्सा मौके गंगा आई धरती। चली पे अग्गे अग्गे भागीरथ, पिच्छे पिच्छे गंगा भी आई। अज्ज आह्ले दिन गंगा आई। जिसलै गंगा आई, अग्गे अग्गे भागीरथ, पिच्छे पिच्छे गंगा। हिमालय उप्परा गंगा आवा दी ही। रस्ते विच इक साधु दी कुटी आई, इक महापुरुष दी कुटी आई। जगशाला बनाई दी, कुटिया विच बेहियै राम राम आखा दा। गंगा मां इन्ने परासर दी चला दी ही कि ओह्दी कुटिया, जगशाला सब डोबी होई गेई। महात्मा ने जिसलै दिक्खेआ, कुल्ली भी गेई, जगशाला भी गेई, महात्मा ने आखेआ, "ओहो गंगा, इन्ना अभिमान तेरे च कि तुगी नहीं पता कि साधु बैठे दे, भी साइड होइयै लंघी जा।" उस्सा मौके महात्मा ने शंकर भगवान गी याद कीता, इ'यां संभा डाया ते गंगा पी ओड़ी, सपाई ओड़ी गंगा। उस महात्मा दा नां हा जुहू महात्मा। जिसलै गंगा पी ओड़ी, सुक्की होई, भागीरथ ने दिक्खेआ गंगा गई कुत्थै, सुक्कम सुक्की। बाबा पिए ते फिर गई। फिर भागीरथ आया, उस बाबे दी प्रार्थना कीती, "महाराज जी, बड़ी मिन्नत करियै गंगा लेआंदी ऐ, ते अजें पितर मेरे ते गंगा सागर न, कलकत्ते। तुसें गंगा पी ओड़ी, मेरे पितर कि'यां तरे?" साधु ते कल्याण लेई होंदा। उस्सा मौके महात्मा ने प्रार्थना सुनी, मूंहा राहें गंगा गी पीता, पट चीरियै गंगा बाहर कड्ढी ओड़ी। उस मौके गंगा दा नां पेई गेआ, बोलो जाह्नवी पुत्री गंगा मैया की जय। उस महात्मा दी पुत्री कुआई, ओह्दे पेट च प्रगट होई। ते जेह्ड़ी पेट च प्रगट होई पुत्री, उसलै गंगा दा नाम पेई गेआ जाह्नवी। यूहू महात्मा दे पेट च निकली जाह्नवी गंगा पेई। भागीरथ राजे ने लेआंदी गंगा दा नाम पेई गेआ भागीरथी गंगा। जि'यां गंगा मैया चली, हरिद्वार पुज्जी। हरिद्वार पुज्जी जिसलै गंगा, ते गंगा जा दी ही बाह्रों बाह्र, नील धारा आह्ली साइड। बड्डी गंगा जेह्ड़ी ऐ, नील धारा आह्ली साइड। हर की पौड़ी ऐ उरे। गंगा मां ने दिक्खेआ कि हर की पौड़ी, ब्रह्मा कुंड, सूरज आंह्गर लेखा कोई चीज चमका दी। जि'यां सूरज चमकदा ना, इ'यां उत्थै कोई चीज चमका दी। गंगा उत्थै रुकी गेई कि सूरज कोल बी ज्यादा प्रकाश, एह् ब्रह्म कुंड हर की पौड़ी कि'यां होआ? गंगा सोचन लगी, "चलो, में दिक्खनी आं, एह् प्रकाश कुत्थुं आवा दा?" गंगा नील धारा दा इस पासै गी मुड़ी, हर की पौड़ी आह्ली साइड। नील धारा परे, हर की पौड़ी औड़ी। गंगा मां हर की पौड़ी साइड आई, ते तेज प्रकाश कुत्थुं निकला दा धरती चों? जिसलै गंगा आई ब्रह्म कुंड, ते उत्थै केह् दिखदी? कृष्ण दे सुंदर चरणें दे दर्शन होए। कृष्ण भगवान दे चरण चमका दे। हर की पैड़ी, उत्थै कृष्ण दे चरणें दे निशान हे। ते सूरज आंह्गर लेखा तेज निकला दा हा। जिसलै गंगा ने दिक्खेआ, "आहा, मेरे श्याम सुंदर दे चरण, एह् मेरे प्रभु दे चरण न, जिदी में गोपी आं, जेह्ड़े मेरे कन्हैया न, ते में बारो बार की लंघां? में कृष्ण दे चरणें गी स्पर्श करियै लंघां।" उस मौके गंगा ने नील धारा आह्ला पासा उरे गी, हर की पौड़ी गी मोड़ेआ, ते जित्थै भगवान दे चरण हे ना, उ'नें चरणें दे उप्परें लंघी गेई। तां करियै हर की पैड़ी लोक स्नान करदे, उत्थै ख'ल्ल भगवान दे चरणें दे निशान। ब्रह्म कुंड हर की पौड़ी, उत्थै कृष्ण दे चरण न। गंगा उप्परें लंघेआ, स्पर्श करियै मत्था टेकेआ। तां हर की पौड़ी स्नान दा महात्मा। चलदे चलदे गंगा रस्ता बनांदी जा दी, केइयें देशें प्रदेशें गी पवित्र करदी जा दी, केइयें जनपदें गी पवित्र करदी जा दी, केइयें क्षेत्रें गी पवित्र करदी जा दी। धन्य है वो देश, धन्य है वो जनपद, धन्य है वो शहर जो गंगा के किनारे बसते हैं। बोलो गंगा जय। धन्य है वो हरिद्वार, जहां गंगा की आवाज छल छल करदे आवे, गंगा दियां तरंगां निकलन। बस मरदे समें गंगा दी हवा जेह्दे शरीर कन्नै छ्होई जाए, ओह् मुक्ति गी प्राप्त करी जंदा। एह् आखना, "भगवान, मिगी गंगा दा किनारा रौह्ने दा कोई इक म्हीना मौका दे भगवान, कोई इक म्हीना बी गंगा दे किनारे रौह्ने।" एह् मंगा करो भगवान, एह् मंगने आह्लियां चीजां। हे भगवान, कोई इक म्हीना मिगी गंगा दे किनारे रौह्ने दा सेवा दा मौका दे, ते मैं रोज दो टैम स्नान करां। आह, भागें आह्ला इंसान, कर्में आह्ला इंसान, जिसी गंगा दे विच दो समें स्नान करने दा मौका मिले। आया। कर्में आह्ला। समझी लैओ कि उस बंदे दे कोई पिछले यज्ञें दा फल मिलेआ उसी, पूर्व जन्में दे ओह्दे यज्ञ कोई अग्गें आए न, कोई दान अग्गें आए न, कोई अनुष्ठान अग्गें आए न, तां उसी गंगा दा स्नान दो टैम मिलेआ। बस एह् मंगना, हे कृष्ण, मनुक्ख जन्म सफल तां मेरा होना, इक म्हीना कुतै मैं बी गंगा दे कंढे रवां, रोज गंगा दी आरती दिक्खां, रोज गंगा च स्नान करां, रोज गंगा जल पीआं। आय हाय, जन्म लैना ओह्दा सफल होई गेआ। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। बोलो शंकर भगवान की जय। ओ गंगा मैया वरदान देइयै गेई हर की पैड़ी, जहां पर जो स्नान करेगा उसको मैं सदगति दूंगी। जेह्ड़ा भी कोई अपने पूर्वजें दियां सुआह्, हड्डियां, राख मेरे च पजाई ओड़ग, जिन्ना चिर उसदी हड्डी गंगा विच रौह्ग, इन्ना चिर ओह् सुर्ग दे विच वास करेगा। गंगा ने वरदान दित्ता। नेईं, गंगा मैया पर विश्वास करो। उस गंगा मां दे चलदी चलदी आई कंठ, जित्थे तक्ष दी नगरी ही, राजा तक्ष दी नगरी। सती दा जित्थे जन्म होया, शिव पत्नी सती दा जन्म दक्ष नगरी। उस नगरी गी पवित्र करदे करदे गंगा चली पेई शुक्र ताल, जित्थे सुखदेव मुनि ने राजे परीक्षित गी कथा सनाई। बड़ा सुंदर what वृक्ष अज्ज भी है, जिदे कल कथा होई। उत्थों गंगा मां चली तीर्थ राज प्रयाग, जित्थे गंगा दा जमुना कन्नै संगम होया। जमुना कन्नै उत्थे गले मिली। कुत्थे? प्रयाग। दोए भैनां मिलियां आपूं विच। ते दोए भैनां जिसले मिलन, किन्ना मजा। गंगा ते जमुना प्रयाग गले मिलियां। जिसले गंगा जमुना गले मिला दियां हां, क्या आनंद! देवता उप्परा टोकरे दी टोकरे फुल्ल सुट्टा दे हे। दो भैनां मिला दियां। सरस्वती मैया ने सोचेआ, "मी की रवां?" सरस्वती मैया भी गुप्त गुप्त आई ते ओह् भी प्रगट होई गेई। त्रै भैनां कट्ठियां होई गेइयां। थुआड़े बिच कोई त्रै भैनां बैठी दियां? गंगा जमुना सरस्वती दा संगम बनी गेआ प्रयाग। गंगा ने आखेआ, "जमुना, अग्गें मी लोकें गी तारदी आवा दी ही, हुन मेरे कन्नै तूं बी चल।" रैंह्दा खैंह्दी कसर, दोए भैनां लोकें दा कल्याण करदियां न। चलदे चलदे गंगा जमुना सरस्वती, चलदे चलदे आई गेई गंगा सागर, कलकत्ते, जित्थे राजे सगर दे 60,000 पुत्तर मरे दे। अब गंगा गंगा जिसलै उत्थे आई, जिसलै गंगा दा पवित्र जल उस सुआह् कन्नै स्होया, उ'नें हड्डियें कन्नै स्होया, महाराज जी, जि'यां हड्डियें कन्नै स्होंदा जा दा, इ'यां इ'यां राजे सगर दे 60,000 पितर सुन्ने दे विमान च स्वर्ग च बेहियै जा दे, अपने पुत्तर भागीरथ गी आशीर्वाद देआ दे, "जा पुत्तर होवे ते तेरे जैसा होवे। पुत्तर, तू अपने पितरें गी तारेआ, जा तुगी अस आशीर्वाद दिन्ने आं पुत्तर, जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, भागीरथ दा नां इस दुनिया च चमके दा रौह्ग, क्योंकि तू पितरें गी तारेआ ते तू तरी। जिन पितरें गी तारेआ, ओह् खुद तरी। जिन पितरें दी सेवा कीती, ओह् तरी गेआ महाराज। भागीरथ भी तरी, पितरें दा ही होंदे आ। भागीरथ ने गंगा कोलू पितरें गी तारेआ, पितरें भागीरथ गी तारी। उत्थे गंगा सागर दे विच मिली, समुंदर दे विच। सारे तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। उत्थे कपिल मुनि दा आश्रम ऐ समुंदर दे विच। मकर संक्रांति माघ महीने च उत्थे मेला लगदा हर साल। आले दुआले समुंदर ने, बिच बावे दा आश्रम ऐ। क्या महाराज जी नजारा, बड़े बड़े ऋषि मुनि साधु अज्ज भी जाइयै उत्थे तपस्या करें उस गंगा सागर। समुंदर दे विच जाइयै सागर आई गेआ विष्णु, गंगा आई गेई उंदी पत्नी। त्रिशल दे विच गंगा समाई। सागर कोह्दा रूप ऐ? त्रिशल दा। बस त्रिशल दा ते गंगा दा मेल। बोलो गंगा मैया। तो अज्ज गंगा दशहरा, गंगा मैया दी कथा होई, पैह्ला दिन, बड़ा सुंदर दिन तुप्पेआ तुसें। इन्ना सुंदर दिन तुप्पेआ कि गंगा दशहरा, इन्ना शैल दिन, कादसी विच, द्वादसी विच, बल्ला बल्ला, किन्ने सोह्ने दिन ने, किन्ने अच्छे दिन ने। फिर लोक आखदे जट्ट अनपढ़ होंदे। अनपढ़ न, एह् ते पढ़े लिखे दे। इन्ने शैल दिन लेइयै, कादसी विच आवा दी, द्वादसी विच आवा दी, गंगा दशहरा विच आवा दा, महाराज जी त्रयोदसी विच आवा दी, चौदया विच आवा दी, पुन्नेआ विच आवा दी। एह् अनपढ़ न जट्ट? एह् ते धन्ने जट्टा गी बी क्रॉस करी गे। सच्च बी आखां, इन्ने सोह्ने दिन लेई ले सारे। एह् ते धन्ने जट्टा गी बी क्रॉस करी गे। इन्ने प्यारे दिन। इत्थूं सिद्धा दस्से दा कि जो कादसी गी सत्संग सुनदा ऐ, आहा, कल कादसी आई ऐ। जेह्ड़ा कादसी गी सत्संग सुनदा ऐ, भगवान आखदे, ओह् मेरे बैकुंठ लोक गी जंदा ऐ। और जेह्ड़ा कादसी गी सत्संग कीर्तन नेईं करदा, समझ लैओ कि ओह्दे लेई गै जमदूत बनाए दे न जमराज ने। जमदूत उ'नें लोकें लेई गै बने दे न जेह्ड़े कादसी आह्ले दिन कीर्तन निं करदे, सत्संग निं सुनदे। ते बड़ा शैल मौका दित्ता ऐ नारायण कृष्ण वासुदेव ने कि इन्ने इन्ने सोह्ने दिन ले न तुसें सत्संग दे, एह्दे कोला बड्डा होर केह् मजा। तो अज्ज पैह्ले दिन दी कथा गी इत्थै विराम, क्योंकि तुसें ते कोई कम्म काज भी करना ते मैं बेह्ला। मेरे लेई ते तुसें पता, थुआड़ा ध्यान घरें जा दा ते मेरा ध्यान नारायण दे चरणें च जा दा। मैं ते गंगा दे स्नान करदे करदे गंगा च डुबकियां लांदा रेहा। इन्नियां डुबकियां लाइयां गंगा च, इन्नियां डुबकियां लाइयां, ओह् हिमालय पैह्ली डुबकी लाई जित्थै भागीरथ बैठा, गंगोत्री। फिर उत्तरकाशी दूई डुबकी लाई, फिर ऋषिकेश, फिर देव प्रयाग, कर्ण प्रयाग, बद्रीनाथ, न्हौंदे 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 हर की पौड़ी, हर की पौड़ी दा प्रयाग, शुक्रताल जाई गंगा सागर भी न्हाई लिया, पिच्छे रेहा गेआ। इन्नियां डुबकियां लाइयां, इन्नियां जगह न्हाई लिया। ते क्यों नहीं देह पवित्र होग? जेह्ड़ा इन्ने जगह न्हाई आया ऐ, ओह् भी गंगा दशहरे आह्ले दिन की नहीं देह पवित्र होग? बोलो गंगा मैया की जय। हरि भगवान की जय। नारायण भगवान की जय। कल फिर सत्संग शुरू होग 2 बजे, साढ़ी देवी होर शुरू करी ओड़न। ते संजय जी, 3 तो 5 मेरा टाइम ऐ, 6 भी बजी सकदे। ओह् भगवान दे हत्थ, ओह् मेरे हत्थ नहीं ऐ, ओह् मुरली आह्ले दे हत्थ। 3 तू 5 दे टाइम है गया, ते जे सुरत जुड़ी गेई शब्द कन्नै, ते फिर 6 भी बजी सकदे, ते जे मन भड़कदा रेहा, ते फिर 5 बजे आरती होई जानी। मन भड़कने दी गल्ल, जिसलै मन भड़के ते पूरे 5 बजे आरती, ते जे सुरत जुड़ी गेई शब्द कन्नै, ते फिर 6 भी बजी सकदे। बस सुरत शब्द जुड़ी जान, इ'यै सब तों बड्डा योग, समाधि और पूजा पाठ। सुरत शब्द गी करो। ते कल जाई बड़गे कादसी, कादसी महारानी कुत्थों आई, कि'यां प्रगट होई, जेह्ड़े जेह्ड़े दिन औंदे जा दे, उंदियां उंदियां कथां सनांदे जा दे। ते नजारा लैगे, मजा लैगे। आओ, हून इक भजन सनांदे न तुसेंगी साढ़े शास्त्री होर ते देवी होर, फिर आरती करनी ते कल फिर सुनदे। हून तुसें लंगर खाई बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। भाई, मिगी भजन गेदे होन भुल्ली गे। पैह्ले गल्ल आ, में सिर्फ तुसें कथा सनाई ओड़ां, करनी 2 घैंटा। भजन सनाने करें साढ़े संजू जी देवी। इक ओह् बोला करो, दूआ ओह् बोला करो। इं'दा दौनें दा कंपीटिशन करवा के। चलो। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। आ मिल आले वालेआ, माला रटां तेरे नाम दी। आ मिलहारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिलहारा वालेआ, आ मिल आले वालेआ, माला रटां तेरे नाम दी। मिलहारा वालेआ, माला रटां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। आ मिलहारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिलहारा वालेआ, माला जपां तेरे। और बोल, भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे जय हो। पहला मनका गुरु नाम दा सतगुरु रंग चढ़ाया। पहला मनका गुरु नाम दा सतगुरु रंग चढ़ाया। जी, पहला मनका गुरु नाम दा सतगुरु रंग चढ़ाया। पहला मनका गुरु नाम दा सतगुरु रंग चढ़ाया। जी, दूजा मनका देवी देवते जिन्हां च सिर ते छाया। दूजा मनका देवी देवते जिन्हां च सिर ते छाया। दूजा मनका देवी देवते जिन्हां च सिर ते छाया। दूजा मनका देवी देवते। ओ तीजा मनका हरि नाम दा, तीजा मनका हरि नाम दा, तन मन चानन लाया, माला रटां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला रटां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला रटां, रटां तेरे नाम दी, मैं जपां तेरे नाम दी। रटां तेरे नाम दी, मैं जपां तेरे नाम दी। मैं जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रटां तेरे नाम दी। आ मिलहारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिलहारा वालेआ, माला जपां तेरे नाम दी। माला दे हर मनके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। माला दे हर मनके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। जी, माला दे हर मनके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। माला दे हर मनके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। जी, सांस सांस नाल सुमिरन करना, गीत गोविंद दे गाना। सांस सांस नाल सुमिरन करना, गीत गोविंद दे गावां। ओ जिस माला ते नाम नहीं है, जिस माला ते नाम नहीं है। ओ जिस माला ते नाम नहीं है, जिस माला ते नाम नहीं है। ओ माला किस काम रट्टा तेरे नाम दे। आ दिल आया बालिया, माला रट्टां तेरे नाम दी। आ दिल आया बालिया, माला रट्टां तेरे नाम दी। रट्टां तेरे नाम दी, मैं जपां तेरे नाम दी। तेरे नाम दी, मैं जपां तेरे नाम दी। ते रट्टां तेरे नाम दी, मैं जपां तेरे नाम दी। तेरे नाम दी, मैं जपां तेरे नाम दी। आ दिल आले वालिया, माला रट्टां तेरे नाम दी। आ दिल आले वालिया, माला रट्टां। श्री राधे। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। जी संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। जी बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। जी बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। बुल्ले शाह ने घुंघरू पा के अपना यार बनाया। कि तू भी जप ले नाम दी माला। जप ले नाम दी माला। तू भी जप ले नाम दी माला। तू भी जप ले नाम दी माला। और मुरली बन जा श्याम दी, रट्टां तेरे हरि बोल। दिल हारां वालिया, माला रट्टां तेरे नाम दी। आ दिल हारां वालिया, माला रट्टां तेरे नाम दी। आ दिल गुलेलां वालिया, माला रट्टां तेरे नाम दी। श्री राधे हरि बोल। बड़े भाव से लोगों, श्री राधे हरि बोल। तुसें बोलो, आ मिल आले वालिया, माला रट्टां तेरे नाम दी। और जोर लाओ। आ मिल कुंडलां वालिया, माला जपां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। आ दिल हारां वालिया, माला रट्टां तेरे नाम दी। आ दिल हारां वालिया, माला रट्टां तेरे नाम दी। हरि बोल, जय हो। जय जय श्री राधे श्याम। हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। कल तुसें दिक्खो, समां रक्खे दा 12 तों 1:45 बजे सिद्धा तुसें सौना, पर 1:45 बजे ते पंडाल कल भरोचे दा होना चाहिदा। 1:45 बजे में चैक्क करना आनियै। रोटू राम नहीं बनना, सत्संगी बनना। 1:45 बजे तुसें आई जाना पंडाल दे विच, जेह्ड़े दो त्रै दिन भगवान दा भजन करना। हे गिरधर तेरी आरती गाऊं। हे गिरधर तेरी आरती। को मनाऊं, आरती गाऊं, प्यारे गोपाल को मनाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। हे प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहार मैं जाऊं, देख छवि बलिहार मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। मैं वास सदा वृंदावन पाऊं, मैं वास सदा वृंदावन पाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं, हे श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। मैं वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बोलो शंकर भगवान की जय। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। पदरंबा देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। वेदों की जय, शास्त्रों की जय, 18 पुराणों की जय, उपनिषदों की जय, समस्त तीर्थों की जय, समस्त पितरों की जय, तुलसी सालिग्राम भगवान की जय, हरि भक्तों की जय, शिव भक्तों की जय, शक्ति भक्तों की जय, सनातन धर्म की जय, गौ ब्रह्म की जय, सर्व संतों की जय, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, सत्य भावना हो, कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा जोगी बादशाह दा। बोल सांचे दरबार की जय।